दंतेवाड़ा म आदिवासी आयोग के अध्यक्ष ह लीन बइठका अउ करिन समीक्षा। आदिवासी आयोग के अध्यक्ष भानु प्रताप सिंह ह आज दंतेवाड़ा म पहुंच के उहां के अधिकारी मन संग बैठक लीन। ए समीक्षा बैठक म आदिवासी आयोग के अध्यक्ष ह किहिन कि आदिवासी क्षेत्र में केंद्र अउ राज्य सरकार के जतको भी विकास योजना हे, ओला ठीक ढंग से लागू किया जाना चाही अउ हितग्राही मन ला हर योजना के लाभ नियमित रूप से मिलना चाही। भानु प्रताप सिंह ह किहिन कि आदिवासी क्षेत्र में कतको घांव भ्रष्टाचार के शिकायत घलो मिलथे, फेर ए मामला में जतका भी कार्रवाई हो सकत हे, वो तत्काल होना चाही। उनकर कहना रहिसे कि आदिवासी मन कई बार अपन शिकायत घलो दर्ज नइ करा पाएं, एखर सेती अधिकारी मन ला खुद होके ओमन से सुन के ओमन के शिकायत ला दर्ज करके जल्द से जल्द कार्रवाई करना चाही। आदिवासी आयोग के अध्यक्ष ह राष्ट्रीय खनिज विकास निगम के अधिकारी मन संग बैठक में किहिन कि ग्रामीण मन के सुविधा बर जोन पुल बने के घोषणा करे गे हे, ओला अवइया एक महीना के अंदर जरूर पूरा किया जाना चाही। सबसे दूरस्थ अंचल का जो गांव है लोहागांव, पहुंच विहीन गांव है, उस पहुंच विहीन गांव में पुल बनाने के लिए एनएमडीसी ने एक महीना का समय मांगा है कि हमको एक माह का समय दे दीजिए, एक माह में हम उस गांव में जाने के लिए पुल का निर्माण करके हम देंगे। लोहे का पुल उन्होंने बोला है कि उसका स्ट्रक्चर बना करके हमको वहाँ फिट करना है, हम वहाँ आने जाने की व्यवस्था हम वहाँ पर करा देंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।